तुमरी दयारू मुझे नवजात गोटे पाई प्रभु धन्य तुम महिला कौन है सार मोर पुतुरा है ना झियारी सूरज आज्ञा तुमर पुतुराटी हूँ जानी भगवान केवे मत अणदेखा कर सब दुख भितर सामंताय वंशर सुख टिकक फेरी आसब एक मु आगरू जानी मो भाउजटा ना भारी अभागी भाई सहित घर संसार कर भगवान निष्पत्ति बड़ विचित्र सुख टिकक पाइबा बेलू आज को 8 मास तले हाथ चौकरे भाउज मते अनेक थर ऑपरेशन भाषा मो भाषा गोटे विधवा गर्भर जन्म होता छुआटा को मो साई भाई गाँ लोके कहे कुआड़े से गोटे अवध्य सन्तान मु किंतु मो भाउजर कथा को अणदेखा कर सामंतराय वंशर उत्तरदायित्व पाइबा मो भाउज को मो विरोध कर आज मो भाउज कुआ कुआ भाउजर देह केमिति अछि आ मु मोर पुतुरा को एबे देखि पारि आई एम सॉरी सूरज हम भाउजर से छुआटर कोन डाक सुनी पारिबेनी आपण एमिति कोन कहू सर सीजन में पिलाटा जन्म हेबा परे हम भाउजर ब्लीडिंग आरंभ हो जायतला ब्लीडिंग मु अटकी पारि नथिली से तुम भाउजर से छुआटा जन्म देई I am sorry. Bhauja already dead.
मते कहूथिलो तू तमरा पुओ तो तमे हुच मोर मा बापुर पवित्र संपर्क को छिड़े दे मते तमे एका करी एते शीघ्र चली गलो केडिति भाउज केडिति भाउज हे भाउज तू भाउज तो ठाकु भाउज अरे तू कौन कांदू तो काहे की तू पैसा तू कौन भाबु तुम तो ते कोळे ही नहीं गेलो करी अरे तू कौन भाबु तू कांदिले मु तते जंगतारा परी राइजर कहानी अरे तू कौन भाबु तू कांदिले मु तते पाखरे सुई तू पुरा मो सामंतराय तू पुरा मो छातीर कलिजा रे तोते छाड़ी मु एका रहिबी केमिति रे अरे चाल तो माँ को नहीं गाँ मशाणी रे शबदाह करिबा देखिबा आगार असबल घर मसरी सजना असबल घर मसरी सजना एते दुख देना कहीं पर बला एते दुख देना कहीं पर बला पत्थर गले बिछाते सविता हुए देखिबा सबल मसरी सजना सबल जेते काटले सरनी जेते काटले सरनी
ଭାଉଜ ରାଜନ କାର୍ଡ ହେଇଗଲେ ମୋ ଭୋଟ ଦେଲାନି ଆଉ ତୋର ବିଧବା ଭତ୍ତାଟାକୁ ତା ନାଁରେ କରି ତୋ ନାଁରେ ଜୋଟେଇଲା ନାଇଁ ରେ ବାପ ତୁ ଶୁଣ ସେ ଶଳା ସୁରଜ ତା ମଲା ଭାଉଜ ନେଇ ଆମ ଗାଁକୁ ଫେରୁଛି ଆମ ଗାଁ ମୋ ସାଙ୍ଗେ ତାକୁ ପୋଡ଼ିବାକୁ ଦେବାନି ଚାଲ ସେ ଖୁସିରେ ଟିକେ ପେକ୍ ମାରିଦେବା ସେ ଆସିଲା ଭିତରେ ସବୁ ସରିଗଲା ମୋ ଭାଉଜ ମେଡିକାଲରେ ଛୁଆଟିକୁ ଜନ୍ମ ସବୁଦିନ ଭାଇଆର ପାଖକୁ ସୁରଜ ତୋ ଭାଉଜ ଏ ଛୁଆଟାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି ସତ ତୋ ବଡ଼ ଭାଇ ରକ୍ତକୁ ଜନ୍ମ ଯାହାର କିଛି ପ୍ରମାଣ ସତ କହୁଛି ସାନ୍ତେ ଏ ଛୁଆଟା ହଉଛି ମୋ ପୁତୁରା ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ଅଗ୍ରସର ଛୁଆ ତୋ ଭାଇକୁ ମରିବାର ଆଜିକୁ 8 ମାସ ହେଲାଣି କିଛି ଜଣା ପଡୁନଥିଲା ଦେଖେ ବାପ ସୁରଜ ଆମର ସନ୍ଦେହ କରୁଛି ଯଦି ପାରୁଛୁ ଆଉ କୋଉ ମଶାଣିରେ ଯାଇକି ତୋ ଭାଉକୁ ନାଇଁ ଯାଉ ଚରିତ୍ରହୀନ ସତ କହୁଛି ଭଗବାନଙ୍କର ନାମ ନାହିଁ ପିବାର ସତ୍ୟ କରି ଅଗ୍ରସର ଛୁଆ ଛୁଆଟା ମୋ ପୁତୁରା ତାପରେ ଗାଁ ଶାଣୀରେ ଶବଦାହ କରିବାକୁ ମତେ ତୁ ଆଉ କାହାରେ ଦେଖିଲେ ଭାରି ବିକଳ ଲାଗୁଛି ତୁ ମତେ ସାବଳରେ ବୁଝେଇଦେଲୁ ମୁଁ ଆଉ ଛୁଟିରେ ଗାଁ ବାଲା ସବୁ ବୁଝିବେ ତ ମଣିଷ ନା ରାକ୍ଷସ ତମମାନଙ୍କ ସୁଖ ଦୁଃଖରେ ମୁଁ କଣ କେବେ ବି ତମ ପାଖରେ ଠିଆ ହେଇନି ମତେ ଗାଁ ମଶାଣିରେ ଶବଦାହକୁ ସୁଯୋଗ ହେଇପାରିବନି ବାପ ହେଇପାରିବନି ବାପ ମୁଁ ଏ ଗାଁର ମୁଖିଆ ମାନେ ହରିଆ ଷଣ୍ଢ ଗୋଟେ ଥର ବାହାରିଛି କଥା ମାନେ କୋଉଠି ନେଇକି ଯାହା କରେ କିନ୍ତୁ ଆମ ଗାଁରେ ନାହିଁ ଚାଲ ଚାଲ କେହି ମତେ ସାହାଯ୍ୟ କଲେନି ତୁ କଣ ଶୁଣିଲୁ ନେ ଗାଁ ଲୋକ ଆରେ ତୁ ହଉଛୁ ପରେ ଗୋଟେ ଚାରଜ
ଯିବା ଆଉ କାନ୍ଦିଲାରେ କଣ ତୁ କାନ୍ଦିନା ମୁଁ ବି କାନ୍ଦିବିନି କାହିଁକି ନା ଏଠି ଯେତେ କାନ୍ଦିଲେ ବି ଲୁହ